देखी एगो राजा रह 14 कोस के राजा रहस। 14 कोस के राजा रहस तो कहियो दान पुण्य ना कइले रहस। कोनो भिक्षु भिक्षार आवे त गर्दनिया में हाथ लगा के बेला देस। राजा 14 कोस के माने राजा रहस, लेकिन कहियो गुरु के कोई भिक्षु भिक्षार आवे त हाथ ना दान पुण्य कर बेला देस, गर्दनिया में हाथ लगा के कोई के। एक दिन के बात रहे, गुरुजी कहलन कि अब हमरा के तन चले द, कोई भिक्षु भिक्षार के यातना एकरा बा लेकिन दान पुण्य नइखे करत, नहीं हमरा के चले द। गुरुजी गइलन साधु के रूप में, तो गुरुओ जी के गर्दनिया में हाथ लगा के बेला देलक। से उनकर पतो है एकादशी कैले रही, से ऐसे ही खिड़की रहे, खिड़की के राह से देखत रही उनकर पतो एकादशी सहल बड़ी देखत रही। तो उनका एक सूप प्रसाद लेके रखले रहे लोग उनका एकादशी करे खातिर, रखले रहे लोग एकादशी करे खातिर। तो ई जब गर्दनिया में हाथ लगा के गुरु जी के बेलन राजा साहेब, तो देखली तो गुरु जी जाए लगलन। तो खिड़की के राह से बोलैली कि बाबा एने आई, सुन ली तो जाए, कम से कम हमार बात सुनी। तो ना हम का करे आई, यहाँ गर्दनिया में हाथ लगा के बेला दिलन तोर ससुर, आ कहीं अंगना में जाई मांगे आ तू बोलावतारू तो कहीं जे वहाँ मारे लगी है। अब हम नहीं आम अपराध हले नहीं। तो फेन रिगिर कैली तो गुरुजी अलन गुरुजी तब कहलन कि बाबा एक सु प्रसादी जितना प्रसाद रहे वो का कली कि झोला में ढाल देली बाबा के प्रसाद ले लेलन। आ कहलन कि बच्चा हमरा से कुछ मांगो। तो कहली कि ये बाबा हम 14 कोस के राजा हमर ससुर, हम रउरा से का मांगी, कुछ मांगो। मांगली, कहली कि ये बाबा हमरा कैसन चीज दी कि हम संसार देखी। तो कहलन कि मांगलू तो बहुत कुछ, नहीं मांगलू तो कुछो नहीं, मांगलू तो बहुत कुछ मांगलू। तो हमरा कैसन चीज दी कि हम बैठल संसार देखी। तो झोरा में से चश्मा निकाल के बाबा उनकरा के दे देलन आ कहलन बाबा तोर संसार देखे के मन करी तो तू चश्मा लगा के संसार देख ली ह, बाकी तोहर व्यक्ति बा, सास बा, ससुर बा, कोई से ही नइखे जनावे के। बाबा हमरा के चश्मा देलन। कहली कि ठीक बा, ने देली आ देखौली ने। तई चश्मा लगा के तो इनकर राजा साहेब माने ई राजा साहब जे रह 14 कोस के राजा, आ फिर ऊपर से रहस एगो हजाम से दोस्तियाना उनका रहे। तब पहले इनकर ससुर मर गइलन, ससुर पहले मर गइलन। तो का कैली कि बेचारी चश्मा लगा के देखली कि कहियो तो दान पुण्य कैले रहलन हले ने, कैसे कौना एथी में जा रहल बारन तन देखी। तो देखली तो हिंगती जात रहन, माने काटे कुसे घिसियावई ले जाता जमदूत ले जाता उनकरा के। तो कहतरी कि ले जाता जमदूत घिसिया के हिंगती काटे कुसे ले जाके नालका में उनकरा के कचरा में डाल देला राजा साहेब के। आ तब कहल कि बताओ इतना राजा हो के दान पुण्य कैलन, आ देखा कितना नतीजा से जमदूत उनकरा के ले जा रहल बा। तब कुछ दिन के बाद ताले ई हाजमा मर जाता, हजाम ठाकुर मर गइलन। तब उहो चश्मा लगा के देख तारी कि जात के हजाम बा, ई कैसे जाता। देखली बड़ा बढ़िया से फूल के सेज पर खूब बढ़िया से जा रहल बा। हजाम ठाकुर बड़ा बढ़िया से हसन हुसन से जा रहल बा। कहली कि ठीक बा। तब रोए लगली, आँख से आंसू चुगल कि हमर ससुर 14 कोस के राजा कुछ दान पुण्य कैलन, कितना नतीजा से गइलन। आई जात के हजाम हो के आई कितना हसन हुसन से जात रहन, आ फूल के गद्दी पर बैठा देलक लोग।
ई सोचली या सोच के रोए लगली। गुरुजी उनकरा के कसम धरे कि कोई से नहीं देखा चश्मा ताले केनहू से उनकर दुल्हा आ गइलन। तब झप से लुका लेली चश्मा आ लोरवा पोंछ लेली से ही देख लेलन। अब यह ठान पठान डाल देलन। कहतरन के हैं कि कैसन है काथी तू लुकैलू हो बताव। आज हमरा से कह तब वही हम खाए में तो नहीं खाना पीना नहीं खासू है नहीं खासू है। ठन पठन डाल दिलक लोग क्रोध हो गल। तो बिहार के कहल कि पति जी काहे ऐसे कैले ही कि हमरा से बताई नहीं तो हम यदि हम बता दे हम तो हम जियम ने दुनिया में नहीं रह। तो ऐसा बात बा कि तोरा घोंगा में प्राण अटकल बा कि तू मर जेबू। तो अब जाके हार के बता देली। अब बता के कि राजा बाबू दान पुण्य कैले रहस तो गुरुजी हमरा के देले बारन कि ये चश्मा से हम सब बैठल देखिला संसार में का होता। इरवा मन करी तो देखम चश्मा में लगा के संसार आने तो रख दे हम। आ उनकर अपना व्यक्ति के समझा देली या समझा के इनका प्राण बदल गए। प्राण बदल गए तो हा दैया हो गए कि अब ऐसे रही है। तो बेचारी कहत रही कि हम हमरा से मन जबरदस्ती करी कि गुरु हमरा के देले बारन ठीक बा। तो अब जाके ई सब चश्मा रख लेलन। तो हे गुरुजी जैसे उनकरा के दया देनी तैसे सारा पच के दया दी ओकरा पीछे हमरो दया करी। हर हर महादेव की जय मैया पार्वती की जय सच्चे दरबार की जय नगर बस्ती की जय सकला समाज की जय चर्चा या थानों की जय चर्चा कराने वाली की जय चर्चा लगाने वाली की जय।